ओहो, यो क्या करण लाग रही सै? खाऊं टमाटर माँ। तेरा भाव सुण्या टमाटर का? 80 रुपये किलो हो रहे सै। तो क्या हो गया खान? काढ़ यो टमाटर। मारेगी क्या? काढ़, काढ़ दे ना। अरे, कासण कौन मांजेगा? हैं? मत इनका सुना तो ला रही शराब, टमाटर लखा सै नून लगा लगा। तो खान की चीज खाई जागी? क्यों खाई जागी? मैं क्या जबड़ दिया है? दूर तै बात कर ले। कदे नहीं बोले। इब तू बुलवाओगी तो बोलूंगी, और क्या करूं? ए माँ, मारेगी क्या? मर जाऊंगी मैं। क्यों रंडा करा अपने बेटे ने? ये टमाटर काढ़, काढ़ टमाटर। दया, आ, आ। मैं इसे मारूंगी, मांज इन बर्तनां ने। हाँ तो मांज लूंगी, मन्ने मांजने हैं ना। आज तै पाछे रसोई में नहीं बड़ जाएगी। ठीक सै तो। हाँ। दे दिए खाना। अरे मारूंगी ताला उसके, हाथ लगाइए तू। या कौन सी बात हुई? घर की बहू हूँ मैं। इब लाइए हाथ। तो तू ये बना लेगी क्या रोटी राटी, नू बता दे। भी मांग के लेगी और सामान मांग के लेगी। मैं सूं, बोल। नौकरानी कोन्या जो मांग मांग पर पूछ पूछ। नौकरानी सै, तेरे बाप नू घाल दी तो। माँ घणी बोलण लाग रही है, ठीक सै लिमिट में बोल ले। टमाटर नहीं खागी। तेरे घर की बहू हूँ। टमाटर नहीं खागी। टमाटर खान की टाल कर दूंगी, फिर और चीज गेर दे घरां ल्या के खान की। तरबूज ल्या, तन्ने भी बेरा गर्मी का सीजन सै। तरबूज ग्यारस ने भी कोनी मिले, और ये प्याज खा ले फोड़ फोड़ के ना, मुक्के मार मार के ने। तू खा ले। मैं क्यों खाऊंगी? सारी हाण लड़ी जा, और काम ए कोनी तन्ने। राबड़ी खाया करे। बना दिया कर फेर। मैं बनाऊंगी, महारानी का करे। ताला जूड़ी रखे है। इब काट दूंगी चून की वहां का, और आड़े घोल के धर ले, बना लिए। और चूल्हा पे बनाइए, गैस का हाथ ना ला दिए। फिर गैस के धोकण खातर भरवा राखी सै? हाँ, गैस बचाऊंगी, चार महीने चलाऊंगी। मेरे पे गर्मी में ना मरे जा माँ, ठीक सै? इतना कुणबा की मेरे पे ना बना रोटी एकली पे। मैं गोद भरण गई थी, तेरे बाप का चूल्हा पे पो थी तू, लकड़ी लगा लगा। हाँ, तो दो आदमी थे म्हारे तो, मेरा बाबू और मेरी माँ अर मैं। अच्छा, और बहुत पो ली तने। तो आड़े 10 जणा की कुकर पो दियो। के मेरे एकली का सिम रह काम है? 10 जणा खातर क्यों रोस है? तेरी माँ ने दो जामे होंगे, जामे क्यों ना एक दर्जन है? मेरे गैल तो माथा मारे ना, ठीक सै, अपना काम तै काम रखे। तू ये बर्तन मांज ले। हाँ, मांज लूंगी, मेरा जी करेगा जब। इसमें मांज ये बर्तन आने। और ये साग सै ना बाहर गेरिए थैली में, और मोरी में गेर दी तो मुंह चला दूंगी। हाँ। कळियारी मरदी भी कोन्या, बेरा ना कद पैंडा छूटेगा। किसने कहा मरदी भी कोन्या? ये तो ना कहती, बस की कहूँ थी। किसने कहती, बोले? किसे ने ना कहती माँ, तन तो सुनन लग गया ऊंचा, मशीन घलवा ले काना में। ज्यादा ना बोल जाइए, ना टेटुआ भींच के मार दूंगी। मेरा बस चले तो टेटुआ तेरा भींच दूं। ढंगणी, कड़क कर माम धरी थी म्हारे। देखो, चैन की नींद सोण लाग रहा है, मेरी नींद उड़वा के। तन्ने बोलूं मैं। कर फोड़ दिए मेरे तने। इसा परसा रचवाया मन्ने तेरी गेल, जीणा हराम हो रहा है। के बिजली पड़ गई है? के बिजली पड़ गई तेरी माँ? टमाटर खाऊं थी, वो मेरा पतली काट लिया, मुंह थोड़ी होया करे। तेरी याद था, रोटी कोनी, क्यों खाओ थी टमाटर, तन बेरा जो। कल तो खाऊं रोटी, घी का भी ताला मार रखा है, रही कहीं कसर रहने की और रसोई का भी जूड़ दिया। घी बिना रोटी कोनी खाई जाएगी। तू खा ले। अजीब है ना, मैं कंट्रोल में कर। सब्जी होगी, सब्जी गेल खा ले यार। क्यों खा लूं सब्जी गेल? सूखे रोट खा लूं। जीभ खराब हो रही ना, चटकारे चाहिए। जीभ, जीभ की ना पूछे, ये और ल्याण लग गया पाछे ते। आज को ढूंढ ना बसण जो क्या कि नहीं? ऑफिस में गया था, रुपया ले हमको माँ। ना ऑफिस में तो लिया था, तो माँ का हाथ में कौन लिया? जो बंदा को धर दिया रसोई में। फिर क्या बात होगी माँ, इस तै ल्याके दे दिया, तेरे तै दे दिया, ल्या तो घर नहीं सूं। अच्छा, माँ और बैठक में बैठी, माँ तो होगी दूर, और या भीतर आ, या होगी लो है, और सब पड़ोसी टमाटर का लाग नून लगा लगा के नहीं आ। वो तो मैं नाट गया इस तरह, माँ सब्जी खा लिया, टमाटर जरूरी है के? बेरा के महंगे हो रहे सै। तो मैं कड़ा ना करया कर, मैं और ले दूंगा टमाटर। तै लेके दे ना, दो टमाटर से ताई के मांग के ले आई, सुखा दे। तो फोन करेगी, बताओगी जब मन्ने सपने आओगे। या ना बताओ, रसोई में याद है सै। अरे तू फोन कर दिया कर, तने घणे टमाटर भाव तो। या छूट और दे दे, दिन में तीन तीन चीज मंगाओगी, मुंह सुआ सा, पेट कुआ सा। हाँ तो मंगाऊंगी, खसम सै मेरा, ले आवेगा मेरे खातर। अच्छा, मैंने ना भी ने पेट में रखा था, तने पाला था, तेरी माँ ने पाला था। बात करा खरी से, क्या तो हाँ। थी? मेरी जिंदगी क्या तो बर्बाद कर दी। ओ, सारा ढूंढ रखागी, लोबासी। तो मैं यार यूं खाऊंगी, काम ना कर दिया मैं। ढूंढ ना बसा ले, नुए कौन बसा, रातू पीस्या कर दे, और चटनी के भी रोटी खाया कर दे, तेरे तो गटके कौन खाए? हम तो गटके खावांगे, हाँ, गटके खाना है, दिन भाई एक और में राख, मैं नहीं लूंगी ल्याके ने। एक और ना किधर, चारपाई के बांध दूं? बांध दे, तो तू भी रांडिया हो रहा। कित रखूं फिर? देखो कर पड़ा है। नहीं, इसकी मान लूं तो रांडिया हो गया माँ, तेरी मान लूं फिर या रांडिया कहेगी। मन तो रहना तो रांडिया है दोनों बड़े। तो अगर मार दो, तो बस अगर तेरे तो, और मैं बर्बाद होण कोनी दूं कोई भी चीज। कित ले जाई? यमराज के? यमराज के क्यों, उरे धर के जाऊं, थारी छाती मार के जाऊंगी। तो भाई तो फिर पाछा भी हमने बतना ही, भी हमने बतना। मैं कोनी खाण दूं, मन्ने ज्ञान ना बांटे। तो मेरे घर में खवाण की कोई जरूरत नहीं भाई माँ। इब इन राक्षसां की पिटेगी या मेरे पे। एक मिनट, जब तुमने लड़ना है था तो बाहर लड़ ल्यो, मेरी नींद की क्यों हत्या कर दी? तो तेरे तो रात बतलाऊं भी नहीं के, मैंने बता दे, मैंने गल गल हो रहे है। तो डट भी ना रही, मैं बात करण लाग रहा, बीच में कूदा है, बस की कोनी कि मैं। बोल रहा है वो लपर लपर। और सुनी जाऊं तेरी। मन्ने झुंझुटी सी आवे सै। हाँ, ले मेरे मार ले। मेरे मार ले। या बोलण लागी, बोलना कोनी सै। और तो के बस साला। मारे उल्टा हाथ का। कहण तो लागे और के करूं, बुड़का भर ले उसके। ये काम और करवा दे। हाँ। यो ये चाहवे तू। ले ऐसा करा कितना है? अरे, ओ, डट जा थोड़ी देर। मेरा धर दे के कदा, कोना शर्म? मान जा। ना इसका शर्म है और तेरा सै। तो 24 घंटे कलेश निकल रहा माँ। सामने चटनी रगड़ के खा लिया, रसोई में बड़न की कोई जरूरत कोनी, चूल्हा पर रोटी पोओगी। माँ तो सूखी खा लूंगा माँ, प्याज गेला खा लूंगा, और बता। चूल्हा बना बना मेरे पे। या कच्चा चून खागा। चूल्हा बना बना मेरे पे। ना बना ने, तो तेरे बाप पे मंगा लियो होटल में ते, और फोन कर दिए। क्यों मंगवा लूं मेरे बाप पे? थारा ब्याह ही थारा बोबा भर दिया था। अच्छा, ट्रक भर के ले आई थी तू। यो तो टाड़े देखे ना तो। ओहो। खान पीन की चीजां पर भी नहीं डिगा रखी तने। ओहो हो हो। ओहो, के करना पथरी हो जाएगी और मरेगी किलकी मार मार के टमाटर खा के। मैं मरूंगी ना। हाँ। तावड़ी मर, तावड़ी मर, मैं तो दूसरे ब्याह दूं, तावड़ी मर। नू पांडा ना छोड़ूं। हाँ। मर भी गई ना, भूतनी बन के। ये भी सुना रखा सा कोनी। डट जा। मन्ने कही जा तू भी। माँ तो भी डट जा। दोनों डट जाओ। हाँ, माँ का मार दे। मारू ना सिर में। ए माँ। ले। ले ये मार। ले, ले, ना मार जा ये तो। बावले काम ना करया करे। बावले काम ना करया करे। नहीं तो मैं घर ना रुक्या करूँ, एक आध दिन की छुट्टी होवे, वो माथा ले ले तम। इसका कोनी मारे। तेरा दाऊं बेरा है, जा सुबह से मेरी माँ का। और मतलब के, डट जा तू भी। तो कुकर बोलने लाग रही थी बिना बात की बात है। अरे तेरा किम घिसा है के, चुप रह जा तो। कितनी देर बोलेगी अकेली? तो कितना सहन करूं मैं? मारा तेरी चोंच ना डटा है, तेरी चोंच डट जा तो सारी बात से। असली नाश की जड़े तू है, तू इतना बोलता, तू किसे कर्म का कोन्या। के बोलूं रे और? सही है, चटनी बना लूंगी इसकी। राखी। हाँ काकी। ठीक से तू? ठीक सूं, बैठ जा। एके बैठ जाऊं, तेरी सासू तो बात करनी थी मन तो। मेरी सासू तो ना है, जापे पे जा रही अपने घरा। आए, कद गई? आज ही गई है तड़के। ए, मेरे तो पैर दुख से, मैं बैठ जाऊं की? बैठ जा। बैठ जा, तू भी तोड़ दे के तोड़ से। चटनी। कद गई से? आज गई है तड़के। आए, बताई भी कोनी, मैं तो धोरे की धोरे थी। ए काकी, एकदम तो फोन आ गया था। अरे, उसका भतीजा आ गया गाड़ी लेकर लेने उसने। हाँ बेटी, के बालक होया से? छोरा होया है। ए, बहुत अच्छी बात, फिर तो तू भी जांदी होगी राखी। ना काकी, फिर आड़े घर में कौन संभालेगा? या भी बात सही कह से, घर ने कौन संभालेगा? अरे काकी, के बात हो रही थी आज घरा? जोर जोर तो आवाज आवे थी। अब टिकणे कोन दे राखी मन तो, टमाटरां ने वा छोड़े ने, प्याजां ने वा छोड़े ने, और ना मेरे छोरे ने टिकण दे, नू कोई या चीज ले आ, या चीज ले आ। अच्छा है काकी, मेरी तो कती हिम्मत कोनी होवे, अपनी सासू तै बिना पूछे कुछ मंगा लूं। उसने तो छोरा मुट्ठी में ले रखा, और छोरा के करे बेचारा, बीच बिचाला आ रहा, मेरी ना माने तो मर, और उसकी मान ले तो मर, मैं कलेश करूं। या ही बात है, उसकी तो के गलती है बेचारे की। पर काकी, उसने समझा ना देती तू। माने कोनी, नू सिर पका से, नू बोली के खाऊं, तम तो भूखा घर की सो, मन तो मेरे गेलड़े घर यो खायोड़ा सा, फलाण खायोड़ा सा, बोलने कोन दे। ये जुबान टूट गई। हाँ, और बाहर धमकाई ने तो छोरा खाट पे बैठी और जोर जोर घुलण लाग रही छोरा गेली। ए काकी, मन तो उसे दिन कह दी थी जिस दिन मैं ब्याह का आई, मखा घणी तेज है बहू। के करूं बेटी, मैं तो फंस गई बीच में। काकी, बता तो मैं दूंगी, पर जिक्रा ना करिए किसे आगे। ए बेटी, बता ना, तेरा स्यान कोनी भूलूं कदे भी। पक्की बात है काकी, किसे आगे कहनी नहीं है। मैं किसे आगे भी नहीं बताऊं, मैं बिहारे पेड़ धोरे बैठी सी हो, पुदीना से, धनिया से, के से, इसकी कसम खाऊं। कोई ना, वो जय भगवान का घर नहीं हो खंडर हो रहा? हाँ। पुराना? हाँ। उसमें एक सेवड़ा बैठा है। हाँ। और कती वो सारी जाने है, सब क्या का इलाज करे है। तू उड़े चली जा एक बार। हाँ, रपी रुपी तो नहीं मांगेगा राखी? वो तो जाए पीछे बेरा लागेगा, घणे रुपये तो ना मांगे वो। फिर मैं जाऊं किसे, तू मेरे गेली चालेगी? काकी, मेरी सासू भी ना, मैं क्यूकर जाऊं गैल? फिर कै बजे सी पाओगा वो? वो तो उड़े ही रह जा है, कोई कोनी रहता उस खंडर में। हाँ राखी, एक सेवड़े धोरे मन तो डर तो लागे बेटी, मैं कुकर जाऊंगी, तू बता। तो नू करिए, मैं हाँ। काम निपटा लूँ अपना, और चुपचाप ना आ जाइए, दोनों जनी चाल पड़ेंगे। चालां तो के बेटी, किसे का आराम भी लाग्या सै के? आराम कति 100 टका। मेरी भाभी के देख ले, कै साल हो गए थे ब्याह ने, और बालक ना हों थे, और इससे पे भभूत लेके गई थी मैं। हाँ। नौवें महीने बालक हो गया उसका। ए, मेरी तो बहू का इलाज कर दे, या तो इतनी जीभ चालै सै, मैं नू कहूँ, कतर कतर कोतरी की ढाल बोलै सै। वो तो है, इसा इलाज कर देगा, जुकर तू कहोगी ना, नू चालैगी, तेरे तो बिना पूछे कत्ती डंग नहीं धरे। किमे प्रसाद पुरसुद भी ले जाणा पड़ेगा बेटी? प्रसाद तो कुछ ना लेके जाणा, जो भी चाहिए होगा ना वो बता देगा। तू अच्छा। चाल एक बार पहला। ठीक सै बेटी, तू काम कर ले और रोटी राटी खा ले, और मैं उड़े पाऊंगी तने पौड़ी में, और अलग दिसी इशारा कर दिए, उस डंकणी ने नहीं बेरा पाटणा चाहिए, माणस खाणी ने। तेरे ते फालतू तो मन्ने डर है, मेरी सासू ने बेरा लग गया ना, मन्ने घर ते काढ दे। बाबू, समझा दे माँ ने, हम तो छिक लिए, म्हारी तो मानै कोनी। के समझाऊं भाई, बदमाश रांड सै, मन्ने आप डर लागे उसते। एक बार बोलूंगा, 100 बार बोलेगी मन्ने उल्टी। हफ्ता में एक छुट्टी हो है, मसां सोया था, थोड़ी बहुत नींद पूरी हो जाएगी। बिघन मचा दिया। कोई ना भाई, तम भी कर लो टाइम पास अपना। के टाइम पास करना, रोज का काम हो गया। चौधरी, राम राम। राम राम, राम राम चौधरी साहब, राम राम, राम राम। आ जाओ, बैठो। नमस्ते भाई। राम राम चौधरी। नमस्ते। ठीक सो ना? नमस्ते। किस तरह सांसम सांस हो रही है? जी, मैं तो बीमार हो रही सूं। छोरी का फोन करया था, बोल्या मेरी सासू ने दुखी कर राखी मम्मी, कदे किमे कहवै, कदे किमे कहवै। अच्छी बात कोनी जी। चौधरी साहब, ये अचानक के बड़ गया घर नै? मेरी बात सुण चौधरी साहब, कोई सी लंबी चौड़ी बात कोनी, सासू बहू एक 100 बर हो सै। तो होया करे, लेकिन खाण पीण पर ना होया करे, दबते घरां में। चौधरी साहब, थोड़े पुराणे विचार आ गई सै, इतनी खोटी ना सै, इतनी तम समझ रहे हो। तो थारी वा होगी पुराणे ख्यालां की, म्हारी छोरी सै नए ख्यालां की, अर भूखी ना मरी कदे म्हारे घर में। चौधरणे, पीहर सासरे का फर्क हो सै। मैं भी या कहूँ सूं, उसकै लगाम घाल लियो ब्याह ते पहली। क्यों, बाहर गए क्या हुआ? के न कोन छोड़े, आलू कच्चे वा खा, प्याज कच्ची वा खा, टमाटर न वा छोड़े ने, खीरा न वा छोड़े ने, ई छोरा पर बुड़के मारण लागी। ना खाण देओगे ना? खा लिया तेरा छोरा। ना खाण दे, नू होगा। और थारे बुड़के भरया करदी, क्या खाया करदी? ये बुड़के भरणे थमने सिखाए हैं चौधरण? हाँ, बुड़के भरणे हमने सिखाए सैं। बहुत क्या कोनी। तो मैं बात करण लाग रहा था, बात करण भी दे मन्ने। ये तो पंचायती आदमी है, पंचायती बात कहेगा, और म्हारी भी सुनेगा, तेरी भी सुनेगा यो। या कोनी करण दे, घणी गेतली लुगाई सै या, सारा गाम आळे रुक्के मारण लाग। छोरी का रिसा, आराम तै बात कर ले, आगी अड़ै पाई ए कालस घाल के। कालस तो किसे का घाल ले ले, दलिया ताई तेरा ढूंढ भर दिया, तन्ने देख्या तो कोनी किमे। अच्छा। तू घर घर हांडी, मेरे घर न क्यों ना आई? लुगाइयां कन फांसी तुड़वाओगी? अरे देख, लोफड़ी सी। मेरी माँ तै किमे भी कहने की जरूरत नहीं है, नहीं आड़े सर पाड़ दूंगी। अच्छा, कितने के पाड़े सै? ईंट लेके आगी ना, दोनों ने पसार दूंगी। हाँ, थोड़ी कम बोल। देख ले, कुकर लाग रही है बोलण नै। बेटा। थारी मानै कोनी। ओहो। अरे। दिखा दिया। अरे मान जा। पागल होगी। अरे मान जा, इसकै शर्म कोनी। अरे शर्म सै। हाँ। मान जाओ, मान जाओ, उघाड़ी हो रही। तमाशा दिखा रही। तेरे जाम का घर उजड़ेगा, नू कोनी बेरा तन्ने। बैठो, बैठो, बैठो। हाँ। डट जा, तन्ने मैं बताऊंगी। ए माँ, सिर में फोड़ देगी, बेवती है। इन्हें रिश्ता नहीं, शर्म कोनी। टिक जागी, पैर टेकूं, बदमाश रांडे। यो बात है ना, चौधरी साहब पहले दिखाना था। रुक जाओ चौधरी साहब, एक बार बात करने दो मन्ने। बैठ बाबू, एक बार। सब दिन खान हो रहा है। क्यों रिश्तेदारां घरे लिखा तो हो? रैली तेरी माँ ने काढ रखी है। माँ जा कर ले काम। इसे कहना मानना और मानना ना। ना, ये 10 घरां में गया, जाए, क्यों गई अमर? अरे, मतलब, बात तो करण दे। हैं, मैं दौर जिठानियां तै बोलूं भी कोनी, रिया हूँ, कांड सिर मार। कितने श्याम ही होई। हाँ। कोनी होई? तन्ने करी है। पूरी गली में किसे का बोलण का छोटा है कोन्या। रुक जा बेटी। डट जा। खसी लगाई जा। ए, क्यों गई तेरी माँ रांड? तू आगी रांड। हाँ। करी बकवास आड़े। आए बतू। शर्म कोनी इसके? ठीक है। इसका शर्म कोनी? हाँ। बेल मार दो इसके। हद होगी रे। बाप बेटा की कोनी माने यार। चलो, चलो, साहब, बैठो। ना, तेरा बाप बेटा का ऊपर का हो रही है। रुक जाओ, एक बार रुक जाओ। आए मधु, बेटी तो नाराज थी, मेरा के कोनी बताई। तेरे 1 मिनट में तेरे मार बापू टेलीफोन करके बुला लिए। बाबू, बाहर की पंचायत फेर सुलटा करे, पहला घर के मसले सुलझा ले। ए, घर के मसले तो इसी सुलझाओ ना, तो हम टिकोगी। तो मन्ने के कहण लाग रहे हो? सांस ले ले। ये तेरी सासू से तो बराबर ही ठारी, और क्या करेगी इससे फालतू? मेरी माँ तो कितना गंदा बोलने लग रही है। तो तेरी माँ बोल लेगी, जबान कोनी, तू क्यों बोला है? चौधरी साहब, आप भी देख रहे, सारे देखा थे, ईंट पहले किसने ठाई है? अरे कम से कम रिश्तेदार की शर्म तो कर ले। चौधरी। अगर कोई इसका बताओ है। तो इब कौन एक आदमी बेहुदा हो जा, तो उसका के सारे बेहुदे होया करेंगे? अब मेरे तो बर्दाश्त करी कोन जा भाई, बिना बात की बात। इब तो हमने अपनी आंखें देख ली जी, म्हारी पार कोन पड़ा थारे घर। म्हारी छोरी ने लेके जावां हम। कुलदीप का है किमे? कुलदीप के? तो हमने बोलने कोन देंदी वा, कहोगे जब कुलदीप का है किमे? हैं? कुलदीप एकला के कर लेगा? एक मिनट रुक जा, माँ बाप है ना, घर बसाण के होए, उजाड़ने कोनी होंदे। अरे छोटी मोटी बात, रुक जा, एकदम वो कर दिया काम तने सारे। आपने के बेरा, मार के गेर देगी सीसी। माणस खाणी है यार। माणस खाणी है, जो इसने नू ना देखा, इसकी माँ रही है, कुकर लाग रही ईंटां की। बात करो आप मम्मी। तू तो कम से, तै भी उल्टी ला रही थी बोलने। मैं तो किमे जवाब भी दिया है, जो कोरिया बोली है। तो फैसले ना हो, चल तू तेरे खातर चाय की घूंट बनाऊं। इनका तो मैं पी रखी बेटी, चा रहने दे। सुन ली। बेटा, कोई बात कोनी, कदे धूप कदे छाया, आ छोटे मोटे होंदे रहा करें, आ ना मानने के ना, फिर दिखा दूंगा ना के दिन में तारे मैं। चौधरी साहब, दिन में तारे दिखाणिये भी देखे मैंने खूब, ये धोले मेरे गाम में कोनी हो रे। चौधरी साहब, एक बात बताऊं, बेटी का बाप का है ना, उड़ता है पानी भर जा नाकता है, जी को दम ठाव से वो, नहीं तो बेटी का बाप अपनी बेटियां का घर उजाड़ने खातर कोनी आंदे। तो नाक ते ही पानी भरण की कोई बात कोनी चौधरी। ये देख लिया होगा आपने भाई। रहण दे, बातां की मैं जानी कोनी जी, मैं चल जाऊं, चा पी ले। छोरी का घर ना बसा करे हैं, उजाड़े नहीं करे हैं। तने छोरी आण के समझानी चाहिए थी। पहले छोरी से बैठ के पूछा रे, के बात से बेटी, के ना से, सासू बहू की सौ बर होया करे। तने एक बात का बेरा कि नहीं, चून की सासू भी बुरी हो से। चून की सासू बुरी क्यों है? बात बताओ ना कि पुत्र वधू ल्याए हो तो बेटी मान के रखोगे ना जी, बेटी बन के रहोगी। नो नहीं, आज ये इतना चून देंगी, आज इतना देंगी, आज बर्तन ये पड़े, वो पड़े, काम तो इसने करना है। तो मेरे दो से बहू आ रही है, एक के तो बहू से या, काम और कौन करेगा घर का? छोटी क्या करेगी? छोटी छोटी बात में है ना, समझण क्या हो रहा है, हड पाट रहा है, ठाडी तगड़ी पड़ी है, हाथ कोनी बटा लेगे। तो फिर इस बुआ का फूकूंगा मैं, फिर या काम करेगी तो। एक बात है ना, थोड़ा बहुत 20% तो कर सके है। घर तो नू ही तो उजड़े हैं, सारा काम तो बहू के ऊपर गेर दे हैं। छोरी ना अपने किमे कम है कोनी। तेरे बरगे बाप जिसे हो ना, वो छोरी घर उजाड़िया करे हैं। देख लिया। छोरी की मेर लेके ना। देख लिया समझण किस तरह किलकी मारे थी। ठीक मारे थी वा मेर। एक बार भी थारे नू कोनी कही, चुप रहो, रिश्तेदार आ रहे हैं। मेरा छोरा गलत है। छोरा अब तो बढ़िया है, जी पर तो गुजारा हो रहा है, नहीं बता तो सारा सौदा फेल हो जांदा। सिर्फ छोरा के कारण मैंने बेटी दी है। मेरी बात सुन चौधरी साहब, गलत बात नहीं करया करे हैं। बैठा के अपनी छोरी ने समझा, अब वे सासू की सुन, सासू इतनी बुरी नहीं है। कोई एक आधी बार टोक भी दी होगी, कोई खास बात कोनी, टोक दिया करे सासू। काकी। हाँ बेटा। चाल, कोई कोनी। कोई देखा तो नहीं। अच्छा, तेरी सासू ना कोई बता देगी, गाल की देख लेगी। नमो नारायण बाबा। बाबा नमो नारायण। जय हो बाबा की। यो कोई आने का टेम था थारा? इब मैं समाधि में बैठने वाला था। बस बाबा, इबे टेम लग गया, बहू जा रही थी पानी ने, और फिर मैं इस बहू ने लेके आई, नू बोली, एक बाबा से चाल, मैं ले चालूं काकी। बता, समस्या के है? बहू से ना खड़ी कूदे से बाबा, कहना है कोनी माने। खड़ी कूदेगी? अरे घर में मावस काट देने, नौमी काट देने। बाबा, कदे कदे भूल जाऊं सूं मैं। अच्छा, ठीक। और के समस्या है? और बाबा, छोरा भी गोल मोल कर राख्या से, ना तो मेरे कानी बोले, ना उस कानी, बावला बरगा हो रहा से। इबे बताई सारी समस्या तेरी। सारी खोल के बता दिए बाबा तै। ना सारी बता। ना कोई ये मत एक भी बात। ना कोई। माई। हाँ बाबा। थारे घर में कोई छोटे बालक की मौत होड़ी सै? होई सै बाबा, स्कूल में जा था, बस पै तै पड़ गया था बाबा। बस तो वो नचा रहा थमने, सासू बहुआं चक्कर बांध राख्या सै। बाबा, किमे समाधान करो। समाधान? समाधान न्यू ना होवे, खर्चे लागेंगे समाधान के। बता दे बाबा, आप बताओ, सही सही बताइए बाबा। बाबा, या तो लुक छुप के आई है अपने बहू बेटा तै, इसा ही काम है। हाँ। थोड़ा जायज सा बताइए। जायज ना, तम सब्जी खरीदण आ रहे हो, मोल भाव करे सै। मैं सूं बाबा घोरी, ना काली देखण गोरी। बेटी, तने बेरा सै कितनी भेंट देणी पड़े शमशाना में जाके? न्यूए किसे का इलाज ना होंदा, रुपये लागेंगे। काली माई ते भेंट देणी पड़ेगी शमशाना में जाके, न्यू इलाज नहीं होंदे फ्री फंड में। और बेटी, तन्ने के बेरा कोनी कितने खर्चे लागे सै, घर तै ला दूं के? कोई ना बाबा, आप इलाज कर दो इनका। तन्ने तो बेरा है बेटा। ठीक सै बाबा, दे देंगे रुपये बाबा। यो के ले रही है? ये तो बाबा घर ते रेत ले आई थी थोड़ा। फूक दे इस रेत ने। नू बोली। कोई दिन में ना तेरी जिंदगी रेत बन जाएगी। ना बाबा, नू ना बोले, समाधान कर दे किमे। हाँ, समाधान पक्का है। ठीक सै बाबा। ल्याओ माल। आऊंगी बाबा घंटे क में, इब तो मैं बेरा कोन था बाबा। काल आइए, इब तो मेरा शमशान में जान का टेम हो रहा है। ठीक सै बाबा, और के ल्याणा बाबा? और तेरा मर्जी करे वो ले आइए, बाबे तो सब किमे चढ़े सै। सुन बाबा, बहू नै इसी पाधरी बना दे, वा मेरा गेला गेला रहे, और वो बुड्ढा भी उस कानी बोले सै, बहू कानी। वो आगे देखांगे, पहले यो चढ़ावा तो ल्या। और यो छोरा सुन्ना क्यों बना दिया किमे कोनी बोले? छोरे का भी गंडा बांध राख्या सै पक्का। हाँ बाबा, मैं भी नू जाणी, मेरे गेला गेला रहा करदा छोरा। अरे इसा सुन्ना क्यों हो गया यो? अरे माई की बेटी, चिंता ना करे तू, असली अघोरी सूं, असली। ठीक। फूक दूंगा सारा शोधन है। ठीक सै बाबा, उस बहू ने भी लेके आऊं के? बहू की जरूरत है कोनी। और छोरा ने? बावली सै के? ठीक सै बाबा। अपना घर बसा ले ढंग तै। ठीक। अरे मेरा टाइम हो गया, चलो। ठीक सै बाबा। ईब तो इसी कर दिए बाबा, मन्ने जान दी, ना खाऊ पाड़ू करे। जा इधर से। ठीक सै बाबा। ये ना, सारे के डांगरां तै पाणी प्याणा रह, इसका और ताला मार के जा रही है, वो खाल और भीतर रोकगी। इब के बेऊं, के गेरूंगा धारा के टाइम पे? आज एक बार उठे ना। के बात? ये डांगर कोना दिखते? अगर ना डांगर भी बंध रहे हैं, इन तो सैनी सुनी वगैरह नहीं होंदी होगी। किते काम जा रही थी और उड़े घणा टाइम लग गया। अरे ऐसा के काम हो गया? अब तो डांगर भूखे खड़े हैं, तसाए खड़े हैं, उन तो जरूरी काम सै के कोई म्हारे घर में? आप छो में आओगे, बताऊंगी तै। मैं तेरे तै है ना साफ साफ बूझूं हूँ, मन्ने न्यू बता दे, जा कड़े रही थी? जा रही थी किते काम, जो तन्ने वो सूट नहीं दिया था लाके, वो सिमना दे के आई थी, और वो सही कोनी सिम्या, इस मारी गई थी उसके धोरे। तो वो सूट के चक्कर में 4-5 घंटे काट आई के, हैं? 4-5 घंटे कित लाग गए? आप आए थे और मैं गई होंगी। अच्छा, अरे मैंने सारे डांगर नवा दिए, सैनी गेर दी, पाणी प्या दिया। अरे वो तो खल बेणी थी, इसका भी ताला जुड़ गई। वो ताली नाड़ा छज्जे छुज्जे पे भी धर के जा सके है। याद कोनी रही, और टाइम नू लग गया। वो एक काकी और आ रही थी, बैठ गई, फिर उसने चाय बना दी। अच्छा, ये तू पड़ोसियां की चाय पींदी हांडेगी के? घर का काम कोनी दिखता तन्ने? नू बेरा अक माँ घर नै कोन्या, पाछे तो कौन संभालेगा? अरे मैं उन खेतां नै संभालूं कि इन डांगरां नै संभालूं? तेरा भरोसा छोड़ रखे थे ये। आज ये तो गई होंगी, और आज ये इतना वो हो गया कि जाऊं मैं किते? तू मन्ने सच सच बता दे, जा कड़े रही थी? सूट आली के तो कोन जा रही थी, इतनी लापरवाह तो कोन है तू। पार्लर में गई थी। ये पार्लर का नाम आ गया, किमे करवा भी कोन रखा थोबड़े पे? भीड़ इतनी हो रही थी और भी टाइम लगता, फिर मैं तो नुए उठ के आ गई। अच्छा, मैं न्यू कहूं ना चतरावे, क्यों पिटने के काम कर रही है? चुपचाप बता दे मन्ने, जा कड़े रही थी? मन्ने तेरी बात का भरोसा नहीं हो रहा है, अटकण क्यां तै लाग रही है? साफ साफ क्यों ना बताती कि उड़ै जा रही थी मैं? फिर आप छोह में आओगे, बताऊंगी तै। मैं कित ना छोह में आंदा, तू मन्ने बता साफ साफ कड़ै जा रही थी। किसे आगे जिक्रा ना करियो पर। मैं न्यू कहूँ, तेरी गोह सी बधा दूंगा, आड़ै सारे जिक्रे खत्म हो जाएंगे तेरे। कह दे सीधी सीधी, बता दे, कई देर होगी है मन्ने, मेरा दिमाग वहाँ गर्म हो रहा है। वा काकी नहीं अपणे बीरमती, उनके गेल्यां गई थी। के बात? उनके घर में रोज रोळा माच्चा है सासू बहुआं का। वो बाबा नहीं है सेवड़ा, उसके धोरै लेकर गई थी उसने। यो ए काम सै तन्ने, दुनिया के घर लाग रही उजाड़न। के हो हैं ये सेवड़े? घर खाणा हो सेवड़ा? उजाड़न की कौन सी बात है? और मैं तो न्यू चाहूँ उनका बस जा, रोळा ना माच्चै। जान तै मार दूंगा। ठीक सै ने, तन्ने बेरा है ना ताऊ, अक तेरी भाभी का क्या हाल होया था? कदे न्यू सोचती हो, क्यां खातर लेके गई है? किसे का आराम लाग जा तो के हो गया? क्यां का आराम लागे था? स्याणे घर खाणे हो हैं। आई बात समझ में? तो और मैं के करती? तन्ने बेरा मेरे दिल पे के बीत रही है? उस दिन खेत में तै न्यार पाड़ा था और मेरे हाथ में तै खोस लिया पाड़ा पूड़ा न्यार। अरे न्यार तो खोस्या था, के हीरे जवाहरात खोस लिए थे तेरे पै, और पाड़ लेती। अच्छा, सारे दिन लाग के पाड़ा था घाम में। तो फिर क्या हो गया? ये काम करेगी के? अक सेवड़े के तो घर दिखाओगी उन्हें। मैं तो चाहूँ उनका रोज रोळा माच्चै। मैं न्यू कहूँ, मार दूंगा जान तै, आज के बाद घर तै बाहर पां टेक दिया तो। हाथ ही ठाणा आवे है। मैं इतनी ना बोले, ठीक सै, जाकर वो गोबर ठा ले, डांगरां ने काट रख्या है। तो सही होया कुंती पाड़े मिले, तेरे तै बात करनी थी भाई। क्या बात होगी? अरे मैं न्यू कहूँ काकी ने अर भाभी ने समझा ले। अरे तो किम बात होगी, जब समझाऊंगा। बात के होती, वो किसी ने सही कही है, खागड़ खागड़ हल रहे, झुंडा को, और मेरे आली स्वाद ले रही है, काकी अर तेरी बहू लड़े जा है। भाई, क्या करूं? करणा के है? अरे काकी ना समझ तो कम से कम भाभी ने समझा बिठा के। कोई सी कोनी मानदी, दोनों एक सी हो रही है भाई। अरे एक बात और बता दूं भाई, बात इब घर घर की कोन्या रही, बाहर जा ली है। बाहर जा ली मतलब? सेवड़े धोरै लागी है जाण काकी, और वा मेरे आली लेके गई थी। कद? कल लेके गई थी। अरे तो तू मन्ने कहण लगा, बेहुदा आदमी तू है। अरे मन्ने मेरे आली तो तोड़ दी, ठीक सै, तोड़ दी उसके ताड़। इब तो काकी ने समझा ले, अगर जै घर बसाणा है तो। अरे ये काम भी करण लागी माँ, पागल होगी के? वा हो रही है कति पागल है, उसने चाहिए बहू मुट्ठी में, ठीक सै। और न्यू पाड़ पाड़ की बहू ने बोलेगी तो भाई कोई मुट्ठी में कोनी रह, ताऊ राजी राजी बोल रहा है। अरे मेरे आली ने काढ़ी भाई खुंदस, ठीक सै। न्यू है तेरी गेल अच्छा मुंह बोल था, जाए तो बता दी मन्ने। तो खुंदस क्या काढ़ी यार? अरे उन्ने काकी ने न्यार न्यूर खोस लिया होगा खेत में, उन्ने पाड़ लिया था, तब आई खुंदस थी बस। तो बात है यार, या तो परवीन। भाई देख, मेरे आली तो दी मन्ने समझा, ठीक सै, पर एक बार तू काकी तै और कर लिए बात। चलो। परसों फेर जाणा बताऊँ उसने, ठीक सै? ना, ना, मैं बे बात करूँ हूँ। बेरा मन्ने तो दाऊं यार, मन्ने के बताओ है। ठीक सै भाई, समझा लिए। माँ। हाँ बेटा। ये के काम पकड़े ने इन्ने? के कर दिया? तांत्रिक के जाण लागी। मैं? मैं तो उनके धोरै भी कोन जाऊं। ये नौटंकी ना करे माँ, तेरी औलाद हूँ मैं, सब क्याहें का बेरा मन्ने। और जब बाबू तै बता दूंगा ना, फिर देख ली। कौन बताओ सै, कौन साला कह सै मेरे मुंह पर लिया ने? तू जिसके गैल गई थी ना, उसका भी बेरा मन्ने। वा घर तै बाहर ए कोन जा, उसकी माँ ए कोनी घर ने। अच्छा। हाँ। मन्ने बेरा था, हाँ भी ना भरा तू। हाँ, क्यूकर भर ल्यूं? झूठी हाँ ना भरया करूं मैं। मैं घर तै बाहर भी कोनी लिकड़ूं, सारा दिन मेरा ए कोनी काम खत्म हो। बेरा है, खूब कर नौटंकी माँ। नौटंकी करे तू, किसी के बहका में नहीं आया करे। ये काम बढ़िया कोनी माँ, घर उजड़ जाया करे है। जा ने तू, मैं लो दो रहे कोनी, ठाडम दावा करे सै, घर उजड़ जा, घर उजड़ जा, न्यू उजड़ेंगे तो उजड़ाएंगे। गलत कोनी बताई मेरे तै किसी ने, सही आदमी ने बताई है। अच्छा, माँ झूठी और वा साची। आज तो पहले कही है किमे मन्ने। तड़कै और भी किमे कहेगी वा? ना, मेरे तै बताई सही आदमी ने। जा ना, अपनी बहू ने काबू कर, मेरे धोरै आया सै माथा मारण, अपनी बहू ने कह। बहू तो समझा दी मन्ने, किमे कह माँ तेरे तै। हाँ, वो मन्ने बेरा सै, वा क्यां तै कोनी कह। ठीक, इतना ज्ञान ना बांटे। मन्ने तांत्रिक के पागी ना माँ, नाश होगा पहले। मैं क्यां तर जाऊंगी? बस। मैं चूल्हा में फूकूंगी तांत्रिक ने। मैं अपना घर देखूंगी, यो मन्ने फद्दू समझे सै। अब की लुगाई ने समझाओ कोनी। इब तो बाबा आराम से, बहू ठीक बोले थी और छोरा भी। बोलेगी, सारी रात शमशान में पड़ा रहा हूँ तेरे काम खातर। ठीक सै बाबा, बहू ने इसी कर दे, सांस नहीं पाड़ै, मेरे गेले गेले रह, माँ माँ करदी। ओहो माई, चिंता क्यों करे है? चिंता, घर खराब होण लाग रहा, चिंता कोनी के बाबा? ये तो मेरे धोरै आ रही है ना। हाँ। मेरा रुक्का है, इसा घोरी सूं मैं। तन्नै बेरा कोनी। ठीक सै बाबा, घर कानी पूरा ध्यान राखी, अर वो छोरा भी मेरे कानी बोलै। ये सारी बात करेगी कि मैं ले आई भी सै दान दक्षिणा। ले आई सूं बाबा, 5100 तो पहला, अर 5100 भी, 11,000 होगी। घर का नाश न्यू करया करें के? अलमारी की चाबी लेके दे दे इसने, जमीन की रजिस्ट्री करा दे इसका। शर्म आवै माँ तन्नै? 10 रुपये टमाटर खा ले ना बहू, तो बिजली पड़ जा है। और ये देख, कितने रुपये हैं। पूरी गड्डी थमाओ इसका नी। तेरा बाप दे के गया था रुपये तन्नै? खड़ी हो ले बे, टुकुर टुकुर के देखण लाग री माँ? क्यों पब्लिक ने ठगते फिरो तामी? बात क्या करा बाबू? दे ना बे, देख दो। क्यों पब्लिक ने ठगते फिरो तामी? मार ना बाबू। शर्म नहीं आती तामी, हैं? साहब, के करूं? मैं तो अपणा बाळकां ने पाळूं हूँ, के बाळकां ने पाले फिर न्यू करेगा? औरां के बाळक उजाड़ के ना, तू अपने बाळक पालेगा? चल। जी तो ऐसा करे, तेरे एक दो गाइड दूं, पर तेरे उम्र की लिहाज करूं हूँ, मर जाए कोड़ ना। इब काण माफ कर दियो जी। इस गाम में तो के, मैं जिले में कोनी दिखूं तमने। दिखे तो जिब काण हम तेरा सुन्ना छोड़ांगे। ना जी, एक बार छोड़ दो, कदे कोनी आऊं इस गाम में। छोड़ने का है कोनी तै। पुलिस में देवां बाबू। बेटा, माफ कर दे। अरे पर मार तो लेने दो इसका पांच सात एक। ना, ना, ना। मर जाए। छोटे छोटे बाळक सैं मेरे। खड़े हो जा, घिसाट के ले चलो इन्हें। माफ कर दो जी, बेटा। ठीक। और किसे के उजाड़ेगा? खड़े हो। माफ कर दे बेटा, ये भी किसे के घर उजाड़ता, हाँ, डरता है। बंदा साड़ ना करता, टिब्बा खा दिया ने। पड़ो रे। हाँ। मारा क्यों बाबू? अरे तो क्या होगा? बेटा, ये पाछो कोनी करूं, मैंने सोची बहू मेरे कहे की हो जाएगी, बेटा मेरे बेईमान ना आ गया। तम तरीका पे करवाओगी? उस माँ। माँ खड़ी हो ले, गाड़ पसरी रहेगी। खड़ी हो। एक तो बेरा के। इसकी ना ही मात लो। एक मिनट बाबू, नू तो देख माँ, ये 10 रुपया टमाटर खा दी ना, तो बिघन मचा दी। और देख कितने रुपये दे के आण ला री। इसने दे दे 150 रुपये, ले खा ले बेटी चीज, किमे बात कोनी। और के राजी राजी बोलूंगी। या के कहे था ना बता। बेटा मेरे बेईमान ना आ गया, तेरी दादी भी मेरे गेली न्यू ही करया करती, न्यू बोली न्यू घर कोनी दादी खाण पीण पे। कदे तने मेरी माँ की सुनी ना, कदे मेरी सुनी ना तने, कदे अरे बहू ने बेटी बना के रखा रे, हाँ, बेटी तो तेरे के लिए लड़ा रिया। ले बेटी, अब तो घर तेरा है, सर ये ताली ले। ना, मन्ने इनकी कोई जरूरत कोनी। ले ले बेटा, और आज तो पाछा मेरी बेटी बना के रखूंगी, जमा भी तंग कोनी करूं बेटा। मन्ने माफ कर दे। ताली की जरूरत कोनी माँ, ताली उल्टी दे। ना बेटी, तू दे ना। ले बेटा। माँ, मैं क्या करूंगी? काम मन्ने कोनी चाहिए। ले तेरे बाबू ने दे दूंगी। ये ड्रामे सै इसके। तू माँ समझे कोनी के? इसका मतलब मरोड़ में तो भी। ना, मरोड़ में कोनी तो बेटा। तै रहेगी मालकिन घर की, जब तू जीवेगी। ठीक सै, ठीक सै। घर तू ही संभालेगी। ठीक सै बेटा। छोटी छोटी बात पर कलेश करना माँ, लड़ाई करना, के फायदा? ठीक। कोई फायदा कोनी माँ, अपना ही घर सै, सब अपने घर के सै, कमा के मैं लेण लाग रहा, जो जोर पड़ना है, खा तो सको, रह तो सको आराम तै। ठीक सै। बेटा, इस कलेश में है ना, घर का नाश हो जाया करे है। ना ही पाछे किमे कोनी बोलूं, तेरा कहना ही मानूंगी। तू भी दो बात कह दे ना, सुन लिया कर। छोटा बाप की ना हो तू, मरा। अरे बहू में कसूर कोनी, सारा कसूर इसमें था। फिर भी बाबू जवान करे है वा। आगे ध्यान रखिए। ना मैं तंग करया करती बेटा, या किमे कोनी कर। ना फिर भी बोल रहा माँ स्यामी, कुछ भी कहो, जबान नहीं काट दी। ठीक सै। माँ की मेर ना लो तभी। मेर कोनी लेंदा बाबू, माँ तै भी कह दी, उसने समझा दी। ठीक सै, आगे ध्यान रखिए। और तू कहती ना माँ। सुन ली ना, कान खोल के सुन लिए। सुन ली। नहीं, उड़ा हम पहुंच गए थे, जब तू तांत्रिक तै कहती ना, अक जी, इब तो फर्क सै, मेरी बहू सुणै है मेरी, उसका फर्क कोनी था माँ, मैंने समझाई थी बिठा के, बूझ इसतै, मैं जबान खोल दी ना, घरा छोड़्या मैं। मन्ने जाणी बेटा, ये तांत्रिक न करया है यो आराम इतना। समझाई माँ, विचारां का खेल है सारा, अपना दिमाग का खेल है, तांत्रिक कुछ ना कर सकता, ये जबान है ना, या करवाओ सबकी में। ठीक है? ठीक सै बेटा। इसतै कह दी थी मैंने, तलाक दे दूंगा और घरा छोड़ आऊंगा। जब को बोली स्यामी, ये चुप रहने लगी। ठीक सै भाई, स्याणा। तांत्रिकां तै लोगों के घर उजड़ रहे हैं। स्याणे घर खाणे सब ना कही है। बाळकां तै ही मरवा दे हैं तांत्रिक ये। ठीक सै भाई, तेरे तै गलती मानू सूं, सारा तो मान लिया, आगे कोनी दूं इसा मौका।